मुँह जा कल कैदी गुआंटा ना मुँह जा जग जिन खे लगल जंजीर डिठा जग जिन खे लगल जंजीर डिठा कल कैदी गुआंटा ना मुँह जा। असांजे पाकिस्तान जो भी वॾो हथ बुॾल हो परवेज़ मुशर्रफ साहब जे हथों जिन तालिबाननि खे अमेरिका जे पे हवाले कयो। केतरा केतरा मर्द मुजाहिद इन्हनि ज़ालिमनि उन्हनि जे हवाले कया। पर अल्लाह ताला ॾेखारियो त तूं जिन जे लाइ ईअं पियो सोचें अॼु अल्लाह तोखे दरबदर करे छॾियो आहे। ॿुधाए पियो पंहिंजे इंटरव्यू में त लखनि में हिकिड़े माण्हू खे बीमारी लॻंदी आहे की मूंखे छो न लॻंदी। अञा बीह त तुंहिंजो मौत जेको दुनिया ॾिसंदी केॾो ज़िलत वारो थींदो इंशाअल्लाह। तो मुजाहिदन सां ईमान वारन सां दीन वारन सां तो फिटायो जिन सां फिटाई अल्लाह ताला तुझे हयाती में तेस ताईं तोखे न मारियो आहे जेस ताईं वरी अल्लाह उन्हनि खे हुकूमत ॾेई करे ॾेखारियो त भड़वा तूं कल हीअं पे कयो अॼु ॾिस असांजी हुकूमत ते कल कैदी गुआंटा ना मुँह जा जग जिन खे लगल जंजीर डिठा कल कैदी गुआंटा ना मुँह जा जग जिन खे लगल जंजीर डिठा अॼु तख्ते काबुल जा वाली अॼु तख्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा मीर डिठा ऐं महल सदर जा मीर डिठा कल कैदी गुआंटा ना मुँह जा कल कैदी। नारे तकबीर मुजाहिदीन अफगानिस्तान मुजाहिदीन काबुल मुजाहिदीन अफगानिस्तान सबीलुना अल जिहाद वल जिहाद सबीलुना तवाई असां त वोट ॾेई करे चवंदा हूं त रोड मिलंदो बिजली मिलंदी ट्रांसफार्मर मिलंदो नौकरी मिलंदी पर इहो कोन था सोचूं त इहो वोट खे जंहिंखे ॾेई मथे था आणियूं असेंबलीअ में वञी उहो कहिड़नि कानूननि ते सही थो करे। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला छा सम्झ ॾे जॾहिं अचे। एॾी बेहयाई थी वई आहे एॾी बे अॼु हिकिड़े मर्द कलंदर अॼु हिकिड़ो बहितरीन सादे इंसान मूं वटि महिमान थियो अॼु ॾींहं जी ॻाल्हि थो कयां परे जो हुयो एॾो सरहद जे पासे जो मूंखे पंहिंजो ख्वाब ॿुधाई त जॾहिं इमरान खान हुकूमत ते आयो तॾहिं रियासत मदीना जी ॻाल्हि शुरू कई। हेॾो मौलाना फज़ल रहमान उनजे मुखालफ़त में हे चए त यहूदन जो एजेंट हो चए त रियासत मदीने वारो कानून इहो हिननि खे न वणंदो मां इहो आणींदुमि कि मुंहिंजे दिलि में परेशानी थी त मां छा कयां। हेॾे मदीने पाक जी थो ॻाल्हि करे मौली साहब असांजा मुखालफ़त था करनि कि अल्लाह जी कुदरत राति जो ख्वाब में इमरान खान अची ॾिठुमि त वॾे लश्कर सां हले थो पर ॾिठुमि त नंगो आहे ॾिठुमि त जेके बि कढ लॻनसि पिया हलनसि पिया उहे सभु नंगा थींदा कढ हलंदा पिया वञनि कि अल्लाह ताला मूंखे ईअं हिदायत कई उन महिल तौबा कयमि त इन माण्हू जी तारीफ़ करणु बिल्कुलु ग़लति आहे ऐं दीन इस्लाम जे ख़िलाफ़ आहे। अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला सम्झा था फरमाए तव्हां ई असां अबोजन खे असां सियाणा सेवता वरी पाण खे अलाए छा सम्झंदा आहियूं मौलवियुनि ते तबर्रा मौलवियुनि ते मस्करियूं मौलवियुनि ते टोकूं ख़ुदा जो कसम जे आलिम न हुजनि न त मां तव्हांखे इहा बि ॻाल्हि ॿुधायां थो त तव्हांजे पाकिस्तान में भाउ भेण सां निकाह कंदो तव्हां कुझु न करे सघंदा। इहा हालत बरमला खुलम खुला बेहयाई बेगैरत जूं ॻाल्हियूं हलनि थियूं असां चुप असां ख़ुशि हूंदा असांखे नौकरी न मिलंदी मरण खां पोइ खला जेके लॻंदा न उहे वरी पोइ ज़हन ते हुजनि तंहिंजे करे अञा हयाती आहे हयातीअ में सोचो कामयाब थियनि न थियनि आलिम जंहिं तरीक़े जे लाइ आया आहिनि तव्हां पंहिंजो उन सां पेश अचो बाक़ी वधीक नतीजो अलाह जे हथ में असां मुकलफ़ न आहियूं त असां ज़ोरी मौलाना फरमायो त मां इन ॻाल्हि जो मुकलफ़ त न आहियां त मां इस्लाम तव्हांखे ज़ोरी आणे ॾियां मां कोशिशि थो कयां इस्लाम जे लाइ पोइ वधीक रब जी मर्ज़ी आहे। अब मालीअ जो कमु आहे चकियूं हणणु पाणी ॾियणु संभाल करणु फुटाइणु कंहिंजो कमु आहे असां कोशिशि था कयूं असांखे भला पंहिंजी जान प्यारी न आहे छा असांखे पंहिंजी इज़त प्यारी न आहे छा असां मैदान ते बरमला इन्हनि जी मुखालफ़त कंदा था रहूं महज़ इन जे करे त तव्हां कुझु सोचो। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला छा सम्झ था फरमाईंदो। अल्लाह ताला 20 सालनि खां पोइ उन्हनि मर्द कलंदरनि मुजाहिदनि जो अल्लाह तबारक व तआला हिकिड़े सुपर पावर खे जूता हणी करे भॼाइणु तव्हां असांखे ज़िंदगीअ में ॾेखारियो है न। पुराणे वक़्त में अॼु खां 20 साल अॻु में मां जॾहिं अमेरिका हमलो कयो तालिबान ते तालिबान जी पसपाई थी त मां 2 शेर हिकिड़ा चया 2 घणा हिकिड़ो थोरो शुरूआत ॿुधायां हिकिड़ो चयुमि त ऐं मुजाहिद इरादने खे मज़बूत रखो दिल शिकस्तो न थी ज़ाहिरी हारते
हार दे जीत दे आहे रब जी रज़ा दीन खातिर चढ़ी तू चुके धार ते हार जी त अल्लाह जे हथ में पर अल्लाह ॾिठो त सही त तो वटि हुयो बि कुझु कोन ॿियो मां शेर चयो छा चयमि ऐं दुश्मन दीन जा चे दीन जा दुश्मन विढ़ण में अमेरिका खे चे दीन जा दुश्मन विढ़ण में तो खटियो या मां खटियो दीन जा दुश्मन विढ़ण में तो खटियो या मां खटियो जान जो सदको ॾियण में तो खटियो या मां खटियो दीन जा दुश्मन विढ़ण के तो लिकी हर हर परे खां बम हया अफगान में तो लिकी हर हर परे खां बम हया अफगान में वर कुंजे बीठो रहुस मां जंग जे मैदान में वर कुंजे बीठो रहुस मां जंग जे मैदान में मुड़स बण जी मार जण में मुड़स बण जी मार जण में तो खटियो या मां खटियो दीन जा दुश्मन मूं वटि तो वांगुरु सामान त कोन हो तो त मथों पे बम उछलाया पर मैदान तो मां बि भगुम कोन तोड़े मां हथे खाली तर बि वर कुंजे बीठोम त हेठि हुजे हा त ख़बर पई वई आहे जॾहिं हेठि आए मैदान ते त जूतनि जे नोकनि सां उॾारे छॾियऊं या अल्लाह जी मदद तहां ही असां के अल्लाह ताला 1400 साल मुस्तफ़ा का पो जिहाद जी बरकत ॾेखारी आहे तहां बि कुछ इन पासे ॾे तवज्जो कयो अल्लाह खां दुआ आहे अल्लाह ताला शल तहां ही असां के हिम्मत वारी ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए बहरहाल शेर वॾो पर टाइम घणो थियो बस के दुख भी थींदो आहे पर पोइ शायदि आलम सुवारा मूंखे ॾाढी अच्छीअ जे करे रिआयत कंदा सम्झंदा आहिनि त पुराणो बि आहे कुराणो बि आहे ठीकु आहे छा चई जे कल कैदी गुवांटा नामूं जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा कल कैदी गुवांटा नामूं जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली अॼु तख़्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा मीर ॾिठा कल कैदी गुवांटा नामूं जा ओ अमेरिका ने टो हारे विया अमेरिका ने टो हारे विया हक वारा तिन खे मारे विया हक गालिब गालिब आयो आ हक गालिब आयो आयो आ भग बातिल साण मुशीर ॾिठा भगा बातिल साण मुशीर ॾिठा कल कैद गुवांटा नामूं जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा मीर ॾिठा कल कैद गुवांटा नामूं जा ओ ॾिनऊं कुफर खे गहरा घाव ज़ख़म तालिबाननि तिन जा उखेड़िया कदम ॾिनऊं कुफर खे गहरा घाव ज़ख़म तालिबाननि तिन जा उखेड़िया कदम कुफार जे टैंकुन गाॾियुनि ते कुफार जे टैंकुन गाॾियुनि ते अज़ान ॾींदे महमीर ॾिठा अज़ान ॾींदे महमीर ॾिठा कल कैद गुवांटा नामूं जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा वीर ॾिठा कल कैद गुवांटा नामूं जा ओ खटी दाढ़ी पटकन वारा वया खटी दाढ़ी पटकन वारा वया खटी दाढ़ी पटकन वारा वया जुतियूं फाटल पेरे उघाड़ा हुया जुतियूं फाटल पेरे उघाड़ा हुया खटी दाढ़ी पटकन वारा वया जुतियूं फाटल पेरे उघाड़ा हुया पर याद ॾियारिया शाहीनन पर याद ॾियारिया शाहीनन पर याद ॾियारिया शाहीनन दुनिया के छठीअ जा खीर ॾिठा पर याद ॾियारिया नारे तकबीर मुजाहिदीन इस्लाम मुजाहिदीन अफगानिस्तान ओ खटी दाढ़ी पटकन वारा वया जुतियूं फाटल पेरे उघाड़ा हुया पर याद ॾियारिया शाहीनन दुनिया के छठीअ जा खीर ॾिठा दुनिया के छठीअ जा खीर ॾिठा कल कैदी गुवांटा नामूं जा कल कैदी गुवांटा नामूं जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली ओ जेके आया वॾो बारूद खणी
खणी आया वॾियूं हाडराणू हणी जेके आया वॾो बारूद खणी आया वॾियूं हाडराणू हणी तिने थी तिन जो वयो मुहकारो आ थी तिन जो वयो मुहकारो आ उहे रोंदे खन उहे रोंदे खरख नज़ीर ॾिठा तिन जो थी तिन जो वयो मुहकारो आ उहे रोंदे खरख नज़ीर ॾिठा थी तिन जो केदो कल कैदी गुवांटा नामुअ जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा मीर ॾिठा कल कैदी गुवांटा नामुअ जा तिन माफ़ीअ जो ऐलान कयो ॼणु आहे ला तसरीब चयो तिन माफ़ीअ जो ऐलान कयो ॼणु आहे ला तसरीब चयो मूं पाण उन्हनि जे अखियुनि मां मूं पाण उन्हनि जे अखियुनि मां ख़ुशि जा वहंदे नीर ॾिठा मूं पाण उन्हनि जे अखियुनि मां ख़ुशिन जा वहंदे नीर ॾिठा कल कैदी गवांटा नामुअ जा जग जिन खे लॻल ज़ंजीर ॾिठा अॼु तख़्ते काबुल जा वाली ऐं महल सदर जा मीर ॾिठा कल कैदी गवांटा नामुअ जा।